अस्सलाम वालेकुम। तव्हां सभु ॾिसी रहियो दाक्सा शो में सभिनी खे वलीकार। उमेद कयां थी जिथे हूंदा ख़ुशि हूंदा खुशहाल हूंदा, मूं वांगुरु बीमार न हूंदा। अलाए छा मसइलो आहे मूंसां, हर हफ़्ते हर ॿिए ॾींहुं बीमार आहियां, इन वजह सां प्रोग्राम बि न करे सघंदी आहियां। तव्हांखे रिपीट प्रोग्राम ॾिसणो पवंदो आहे, त इन लाइ मां माज़रत कंदमि। लेकिन कोशिशि इहा हूंदी आहे त हर हफ़्ते तव्हांजे लाइ नवां महिमान हुजनि, छो त जेके असांखे ॾिसंदा आहिनि, जेको असांजे प्रोग्राम जो पूरो वीक वेट कंदा आहिनि, उन्हनि जे लाइ इलाही वॾो ट्विस्ट हूंदो आहे त उन्हनि खे रिपीट प्रोग्राम ॾिसणो पवंदो आहे। त इन लाइ असां माज़रत कंदासीं। लेकिन इंसानु कॾहिं बीमार थींदो आहे, कॾहिं टेक्निकल फॉल्ट ईंदा आहिनि, त इहे जेके ज़िंदगी जा मसइला हूंदा आहिनि, इहे रोज़मर्रा जी ज़िंदगी जा जेके मसइला हूंदा आहिनि, इहे हर कंहिंसां हूंदा आहिनि। ईअं न आहे त अगरि कोई टीवी ते कमु करे थो त उहो बिल्कुलु परफेक्ट हूंदो। ज़िंदगी में अप्स एंड डाउन हर कंहिं वटि आहिनि। ऐं इहो मां चवंदसि त ईअं असांजे प्रोग्राम्स खे सपोर्ट कंदा रहो, ऐं जेके टिकटॉकर्स आहिनि उनखे सपोर्ट कंदा रहो, छो त टिकटॉकर्स अॼु माशाल्लाह सेलिब्रिटी थी विया आहिनि, स्टार थी विया आहिनि तव्हांजी वजह सां। ईअं तव्हांजी सपोर्ट उन्हनि सां अगरि हमेशह रहंदी त उहे पंहिंजी ज़िंदगी में अञा वधीक महिनत कंदा ऐं वधीक कुझु न कुझु करे सघंदा। जीअं त महिमान असां वटि हमेशह ईंदा आहिनि, कुझु सफ़र करे ईंदा आहिनि, कुझु पंहिंजे शहर जा हूंदा आहिनि, ऐं कुझु पंहिंजे नाले सां गॾु पंहिंजे शहर जो नालो बि रोशन कंदा आहिनि। ऐं कोशिशि उन्हनि जी इहा हूंदी आहे त असांजे नाले सां गॾोगॾु असांजे जेको जॻह जिते असां रहूं था उनजो बि नालो रोशन थिए। ईअं जेके महिमान असां सां गॾु मौजूदु आहिनि, उन्हनि जी हिकिड़ी टीम आहे। उन टीम में घणा माण्हू आहिनि, कीअं उनजी टीम, छा उनजो कॉन्टेंट आहे, कीअं टिकटॉक स्टार्ट कयो, उनजे बारे में उन्हनि सां ॻाल्हाईंदासीं त ख़बर पवंदी। त मां पंहिंजे प्रोग्राम में वेलकम कंदमि उरूज 110 खे ऐं सज्जाद 110 खे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कैसी हैं आप? अल्हम्दुलिल्लाह। उरूज सिंधी न आहे, लेकिन सिंधियुनि सां गॾु टीम ठाही आहे हुन, ऐं उन्हनि सां गॾु कमु करे थी, इलाही सुठी ॻाल्हि आहे। तो उर्दू में ॻाल्हाईंदासीं। कैसी हैं आप? अल्हम्दुलिल्लाह ठीक। तबीयत कैसी है आपकी? शुक्र अल्लाह। अभी मोबाइल रख दें, बस मोबाइल रख दें, आपको बहुत आदत है मोबाइल। प्रोग्राम में वेलकम करती हूँ मैं आपको। और प्रोग्राम में ये है कि हम टिकटॉक के हवाले से बात करेंगे जी, और कुछ आपके बारे में बातें करेंगे, तो मज़ा आएगा इंशाल्लाह। सज्जाद कीअं आहियो? अल्हम्दुलिल्लाह मां ठीक ठाक। तव्हां ॿुधायो? वेलकम कंदासीं पंहिंजे शो में। थैंक यू सो मच। सज्जाद कराची 110, उरूज कराची 110। जी। टिकटॉक कॾहिं खां, कीअं, कंहिंखे ॾिसी स्टार्ट कयो? पहिरीं तव्हां ॿुधायो। टिकटॉक बस शुरू खां हिकु जुनून हूंदो, शौक़ु हुयो त अॻिते वधिणो आहे। टिकटॉक मतिलबु एप्लीकेशन त हींअर आई आहे, पर मूंखे त पहिरियां जॾहिं मां ॻोठ में रहंदुमि उन टाइम ते हिकु शौक़ु हूंदो। कशिश केटीएन वग़ैरह असां नंढपण खां ॾिसंदा हुआसीं। असांखे हिकिड़ो शौक़ु हूंदो त केॾांहुं असां बि हिते वेंदासीं, असांजा बि कैमरा हूंदा, वीडियोज़ शूट थींदा, सॉन्ग वग़ैरह ठहंदा। उन खां पोइ कराची जॾहिं आयासीं त म्यूज़िकली आई, थोरो मतिलबु असां वीडियो वग़ैरह ठाहे वरी छॾे ॾिनासीं, त वरी शौक़ु हिकिड़ो जागी वियो त न अॻिते वधिणो आहे। पोइ इलाही महिनत कंदे कंदे आहिस्ता आहिस्ता अल्लाह पाक कामयाबी ॾींदो रहियो। पोइ वरी विच में असांजो अली ख़ान कराची मुंहिंजो कज़न आहे, पोइ उहो वायरल थियो। उन जे पोयां मतिलबु पोइ असां हिकिड़ी पंहिंजी टीम ठाहियासीं। अल्हम्दुलिल्लाह ॾाढी सुठी असांजी टीम हले थी, अल्लाह पाक इज़त ॾिनी आहे पूरे कराची में। ऐं असांजे ग्रुप जो पूरे जो नालो कराची 110 आहे। टीम से केतिरो टाइम थी वियो तव्हांजी टीम खे? असांजी टीम खे तक़रीबन 1.5 साल थी विया आहिनि। 1.5 साल थी विया आहिनि जी। ऐं तव्हांजी टीम में घणा मेंबर आहिनि? असांजी टीम में तक़रीबन 12-13 माण्हू आहियूं असां। टिकटॉक कब से, किसको देख के, कैसे शौक हुआ कि मुझे टिकटॉक बनाना चाहिए, या किसी को देख के इंस्पायर्ड हुई या खुद ही? किसी को देखकर नहीं, मुझे बचपन से शौक है। मॉडलिंग, टिकटॉक तो अभी आई है, एक्टिंग का, मॉडलिंग का, और एज अ मॉडल भी हूँ मैंने वैसे भी बहुत जगह पे काम किया हुआ है। और टिकटॉक पे तो आई थिंक 1 ईयर हुआ है मुझे। अच्छा जी। कैसे जा रहा है एक्सपीरियंस? बहुत अच्छा। इनकी टीम ज्वाइन करने का आइडिया कैसे आया? इनकी टीम ज्वाइन करने का इन्होंने खुद मुझे मैसेज किया। अच्छा, तो आपकी टीम में कितनी लड़की हैं, कितने लड़के हैं? हमारी टीम में आई थिंक 6 से 7 लड़के हैं और 6-7 लड़कियाँ होंगी। अच्छा, तो आप लोग सब मिलके वीडियोस बनाते हैं। अच्छा, तव्हांजो कंटेंट छा हूंदो आहे वीडियोस जो? असांजो कंटेंट पहिरियां मतिलबु असां स्टोरी वग़ैरह ॿियनि जी कॉपी करे ठाहींदा हुआसीं। हाणे असां स्टार्ट कई आहे पंहिंजी, मतिलबु पंहिंजी लिपसिंग में असां स्टोरी ठाहींदा आहियूं। सुठो कॉन्टेक्ट आहे, बसि स्टोरी वग़ैरह ठाहिणु, रियल स्टोरीज़ ठाहिणु, ॿियो जेको पंहिंजे दिमाग़ वग़ैरह में ईंदा आहिनि। हींअर असां 2 ॾींहं 3 ॾींहं पहिरियां हिकिड़ो स्टोरी हिते मॉल में ठाहियासीं अरूज जे लाइ, त उहो स्टोरी माशाल्लाह ॾाढी हली आहे। 3 लख व्यूज़ थी विया आहिनि हिकु ॾींहं में। उन जा जेके मतिलबु पार्ट 1, 2, 3 सभु माणियूं था उहे वायरल थींदा था वञनि।
अल्हम्दुलिल्लाह सभिनीनि खां वधीक मूंसां साथ अरूज ॾिनो आहे। 1 ईयर थी विया आहिनि भई हिक ई कॉन्टेक्ट ते हलूं था, कॾहिं चेंज कोन थिया आहियूं, बसि वीडियोज़ ठाहींदा अचूं था। माशाल्लाह हिन जा बि हाणे 1 लख खां मथे फॉलोअर्स थी विया आहिनि, मुंहिंजा बि 3 लख फॉलोअर्स थी विया आहिनि ऐं 3 मिलियन लाइक कंप्लीट थी विया आहिनि। त हिन जो साथ हुयो त अॻिते गॾु हलिया आहियूं ऐं अॻिते बि नेक्स्ट इंशाल्लाह गॾु हूंदो इंशाल्लाह, गॾु हूंदासीं। बिल्कुल गॾु कम स्टार्ट कयो आहे, गॾु तरक्की मिले थी, अॻियां भी गॾु हूंदो। रूज पहली कौन सी वीडियो थी जो वायरल हुई जिसको देख के लगा कि यार मुझे टिकटॉक पर मेहनत और करनी चाहिए? पहली वीडियो क्योंकि सजाद जो के वायरल वीडियोस होती है ना जी। वो याद रहती हैं। सजाद के साथ ही वीडियो मेरी पहली वायरल हुई थी। पहले तो मैं घर में बनाती थी वीडियोस, तो हमारे घर के साथ एक पार्क है छोटा सा, वहाँ पे अकेली जाके बनाती थी। फिर जब इन लोग के साथ आई तो फिर मैंने शुरू से इस सजाद के साथ वीडियो बनाई एज अ पार्टनर, तो अभी तक किसी के साथ बनाती हूँ वीडियो वायरल। कपल वीडियोस बनाते हैं आप लोग? या जिसमें कोई मैसेज होता है लास्ट में? जी हाँ, इस टाइप के मैसेज की जो कपल से जो अच्छा कांटेक्ट होता है, मतलब स्टोरी वगैरह सैड। अच्छा, जो वीडियो वायरल हुई थी वो कौन सी थी? फर्स्ट वीडियो कुरंगी 5 नंबर पार्क में बनाई थी, वो वायरल हुई थी। क्या था कुछ? हम दोनों की वजह से एक फनी वीडियो जस्ट बनाई थी हम लोगों ने। अच्छा, कितने टाइम पहले? 1 ईयर पहले। अच्छा, मतलब स्टार्ट में ही बनाई? फर्स्ट वीडियो मूंसां गॾु हिन जी, हिन खां पहिरियां माशाल्लाह इलाही वीडियोस ठाहे चुकी हुई, को वायरल कोन थी हुई। फर्स्ट वीडियो मूंसां गॾु हिन जी वायरल थी हुई, उन खां पोइ बसि गॾु वीडियोस वग़ैरह ठाहींदा अचूं पिया। नाला सुठी ॻाल्हि आहे। तो टिकटॉक के हवाले से आप जब मॉडलिंग के लिए आपने घर वालों को बताया कि मुझे मॉडल बनना है, टिकटॉक बनाना है, तो घर वालों ने कितना सपोर्ट किया? शुरू में तो इतना नहीं किया था, अभी जब पता चल रहा है कि नाम बन रहा है, आगे बढ़ रहे हैं, तो भी मना नहीं करते। पहले मना करते थे? बिल्कुल बहुत ज़्यादा। लेकिन घर से किसी की तो सपोर्ट होती है ना, पेरेंट्स में से किसी एक, अम्मी की होगी या फादर? अब्बू की थी? हाँ, क्योंकि दोनों में से किसी एक की सपोर्ट होती है ना, तो फिर इंसान काम कर लेता है। जी। तव्हां खे छा थियो हुयो जॾहिं टिकटॉक जे लाइ सोचियो हुयो तव्हां स्टार्ट कयूं था? बस टिकटॉक जो एक जुनून हुयो शुरू खां, बचपन खां ई। माशाल्लाह मूंखे बि मुंहिंजे अबू ॾाढो सपोर्ट कयो, अम्मी वारनि जी दुआ हुई, नंढी सिस्टर वारनि जी। उन्हनि चयो तूं इंशाल्लाह हिकु ॾींहुं तुंहिंजो नालो थींदो। हींअर असांजा बि अरूज सां गॾु 3 सॉन्ग मुंहिंजा शूट थी चुका आहिनि। मॉडलिंग कई आहे सभिनी। सिंधी उर्दू? सिंधी कई आहे। हिकु कल्चर डे जो असां पंहिंजो बि सॉन्ग ठाहियासीं सोनी सिंध जे नाले सां, असांजी पूरी कराची टीम गॾु हुई। उहो बि माशाल्लाह यूट्यूब ते असांजो फर्स्ट सॉन्ग हिट थियो जीअं कल्चर डे वारो। ऐं उन खां बसि शौक़ु नंढपण बचपन खां मूंखे शौक़ु आहे। मां तव्हांखे चवंदुमि मां कशिश टीवी KTN वग़ैरह ॾिसंदो हुउमि बचपन खां, त कॾहिं असां बि इन जॻह ते वेंदासीं। KTN कशिश, KTN जेको सिंधियुनि जो पहिरियों सिंधी चैनल हुयो। वरी म्यूज़िक जे हवाले सां ॻाल्हि कजे त कशिश पहिरियों असां वटि हुयो। त असां सभु इहे चैनल ॾिसी ॾिसी वॾा थिया आहियूं। इनमें को शक कोन्हे त मतिलबु चैनल्स असां वटि इहे ई हुया, महदूद चैनल्स हुया। हाणे माशाल्लाह इलाही चैनल्स थी विया आहिनि। अच्छा, आप सिंधी समझ लेती हैं? जी, समझ आती है। आपके माशाल्लाह दोस्त जो हैं सब सिंधी हैं तकरीबन, बिल्कुल। तो अब आपको आनी चाहिए ना सिंधी, सीख क्यों नहीं रही आप? कोशिश ही नहीं की कभी। नहीं, आप देखें, आप अभी उर्दू में वीडियोस बना रहे हैं ना जी। आप ये वीडियोस हिंदी में बनाएंगी ना, जब आपकी सिंधी अच्छी हो जाएगी तो आपको और ज़्यादा अच्छी व्यूअरशिप मिलेगी। क्योंकि हमारे पास ये कंटेंट बहुत कम है बिल्कुल कि हमारे पास लिपसिंग वाले, स्लोमोज वाले कंटेंट है, जी। लेकिन ऐसे कपल वीडियोस वाले कंटेंट नहीं है। अगर आप लोग कोई अच्छा मैसेज दे रहे हैं और कपल में बना के वीडियो दे रहे हैं, तो मैं आप लोगों को बोलूँगी कि सिंधी में भी बनाएं, क्योंकि ताकि हमारे जो सिंधी टिकटॉकर्स हैं या जो सिंधी लोग देखते हैं उनको भी मैसेज जाना चाहिए। बिल्कुल। सबसे अच्छी वीडियो जो खुद को भी अच्छी लगी और बनाते वक्त कौन सी थी? फर्स्ट वीडियो हमारी जो ज़्यादा अच्छी है। पाण की वणी हुजे तव्हांखे? एक स्लोमो हुयो, मतलब वो ही फर्स्ट वो आई, पहिरीं दफ़ा आई हुई, उहा बि वीडियो मुंहिंजी फर्स्ट वायरल थी हुई। स्लोमो हुई, उहा सुठी लॻी। उन खां पोइ मतलब वीडियोस ठाहींदा आयासीं, अञा मतलब चेंज थी विया आहियूं हाणे इलाही। पहिरियां त थोरो झटकाणा हूंदा हुआसीं, हाणे त इंटरनेशनल थींदा था वञूं आहिस्ते आहिस्ते। हुन का स्टोरी अहिड़ी जेका इलाही वायरल थी हुजे? स्टोरी न उहे, मतलब साउंड ते स्टोरी त ईअं 3 मिलियन में असां ॿिन्हिनि जा विया आहिनि। मतलब किथे हीअं बीठी आहे सैड, मां वियमि फूल ॾिनमि, न मूंखे नथो खपे, तूं लेट आयो आहे, छा वजह था, वरी हिनखे राज़ी करणु, न बाबा ही ग़लती थी वई आहे, मां लेट आयो आहियां। या कॾहिं को असां ॿिन्हिनि जे विच में को टियों अची वञे त उनजी स्टोरी वग़ैरह, मतलब ईअं जेको दिमाग़ में अचे थो उहो ठाहींदा था वञूं। कपल वीडियोस ठाहींदा। ठीकु आहे, पोइ उर्दू में ई ठाहियो, सिंधी में ठाहींदो त पोइ हालत थी वेंदी। मुंहिंजी तमामु कोशिशि हूंदी आहे त सिंधी में न, उहे हींअर
असां जेको स्टोरी ठाहियो आहे असांजे पंहिंजे मतिलबु दोस्तनि जे मथां हिकु रियल स्टोरी ठाहीसीं, बचपन जी स्टोरी हुई। त असांजो हिकिड़ो दोस्त हुयो, मतिलबु को हिनखे ईअं वठी वियो असां सां हिकु मज़ाक पिया कनि, मज़ाक, पर असां हुनखे सीरियस वरितासीं, हुनखे ॻोल्हणु वियासीं, हुनजे पोयां नंबर वग़ैरह बंदि थी विया हुनजा, त ॻोल्हणु वियासीं। जॾहिं हुन वटि उते पहुतासीं त उते हुन असांजी बेइज़ती कई, बाबा तव्हां छो मुंहिंजे पोयां आया हो, हीअं हुआ। त उहो स्टोरी असां पंहिंजो ठाहियोसीं, माशाल्लाह ॾाढी हली, उहा रियल स्टोरी आहे असांजी। त हुननि जो नालो नाम मां न वठणु चाहींदुमि, पर उन खां पोइ हाणे हिन जो थोरो भाउ मतिलबु 3-4 महीने खां घरां मतिलबु वियो हलियो आहे, नाराज़ थी। हाणे सोचियो आहे उन लाइ हिकिड़ी स्टोरी अरूज जी मतिलबु पंहिंजी का ज़बानी ठाहिणो आहे, त इनशाला ॾिसण में बि अरूज जी वजह सां हलियो आहे, पाण नाराज़ थी वियो आहे? न पाण थोरो मतिलबु पाण थी वियो आहे न, मां चयो टिकटॉक जे पोयां त न थियो आहे, छो त टिकटॉक जे पोयां अहिड़ा मसला बि थींदा आहिनि। न, अरूज खे सभिनीनि खां वधीक हिन जो हस्बैंड जो सपोर्ट आहे, माशाल्लाह ॾाढो गॾु ईंदो आहे, हिनखे मतिलबु छॾंदो आहे। जेके छोकिरा फ्रेंड्स हुया हुनखे हाँ साड़े छॾी, इहो ॿुधाए करे तुंहिंजो हस्बैंड बि आहे? शादीशुदा आहे, मां पाण शादीशुदा आहियां। हा, अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजी धीउ आहे, मां पाण शादी। अच्छा, मतिलबु केॾी सुठी ॻाल्हि आहे, तव्हां ॿई माशाल्लाह शादीशुदा आहियो, त तव्हांजा जेको पार्टनर्स आहिनि उहे केॾा सुठा आहिनि, तव्हांखे इजाज़त था ॾियनि कपल वीडियोस ठाहियो? वाह वाह, ॾिसो ॻाल्हि इहा आहे, ऐसा कहाँ होता है भाई, यार ये तो भाई हॉलीवुड बॉलीवुड तक पहुंच गए हम। इहो की थियो आहे? जॾहिं मुंहिंजी शादी थियण वारी हुई त ये कैसे आपके हस्बैंड ने कैसे इजाज़त दी? बस दे दी इजाज़त, ट्रस्ट होना चाहिए इंसान को। यकीन, सॼी ॻाल्हि यकीन जी हूंदो आहे, ॿियो कुझु बि न। की मतिलबु छा कयो अथव, छा पढ़ियो अथव, कहिड़ा दम दुरूद तावीज़ महबूब आपके कदमों में, छा कयो अथव? असां त हिकिड़ो कॉन्टेक्ट हलायूं था, हिकु टैलेंट आहे असां में, उहो पंहिंजो हाणे कंहिंसां गॾु घुमण सां इंसान ग़लति त न हूंदो न। न, कुंवारो माण्हू हिकु ॿी शइ हूंदी आहे, शादीशुदा माण्हू हिकु सफ़ा ॿी शइ आहे। कीअं मतिलबु आपके हस्बैंड से आपने कैसे इजाज़त ली? अच्छा, ये आपको टिकटॉक की ज़्यादा आज़ादी शादी के बाद तो नहीं मिली? टिकटॉक शादी के बाद ही तो आया। इतनी पुरानी शादी है? नहीं, पहले तो अब्बू से परमिशन ली थी, तो उन्होंने बोला ठीक है घर पे बनाओ, सब बनाते हैं। फिर जब इनके साथ वीडियो बनाने गई, मैंने अपने हस्बैंड को बताया, मैंने कहा टिकटॉक पे कुछ लड़के हैं, उन्होंने बोला यार क्या वीडियो, अगर हमारे ग्रुप ज्वाइन करना चाहते हो तो फिर मैं इनके साथ वीडियो बनाने गई, जाती रही बनाने, मतलब काफ़ी दिन, हफ्ते में 2-3 बार जाते रहे, वीडियो वायरल होने लग गई। फिर मतलब उसने तो कभी कुछ नहीं कहा, लेकिन आपको पता है रिश्तेदार बातें बनाने लग जाते हैं, तो रिश्तेदारों ने बातें वगैरह करने शुरू कर दी, तुम अपनी बीवी को नहीं संभाल सकते, लड़कों के साथ जाके वीडियो बना रही है, वो लड़के तो पठान है, ये वो मतलब सिंधी है, वो कह रहे थे कि पठान है, क्योंकि पता नहीं चलता लोगों को कुछ। काफ़ी बातें वगैरह हुई, तो मैंने बोला, मैंने कहा जारी सी बात है, मैंने कहा बनाऊँ नहीं बनाऊँ एक ही बात है, देख तो सबने लिया है, तो मैंने कहा मैं तो बनाऊंगी। अगर आपको माशाल्लाह आपके हस्बैंड ने इतना सपोर्ट किया तो वो बहुत अच्छा इंसान है। सपोर्ट कर रहे हैं बहुत ज्यादा। शुरू में मना करते थे, मैं साफ बोलती हूँ, मुंह बनाते थे, मना करते थे, फिर भी छोड़कर आ जाती थी। मैंने कहा ठीक है मैं तो जाऊंगी। नहीं, आपके हस्बैंड माशाल्लाह बहुत सपोर्टिव है जी। अगर आपको इस चीज में उन्होंने शुरू से अब तक उनकी सपोर्ट है आपके साथ? अभी तक भी है। तव्हांजी घरवारी मासूम आहे सफ़ा? न, मुंहिंजी वाइफ कॾहिं कॾहिं मतिलबु पंहिंजे माइट जेके मुंहिंजा आहिनि न, उहे थोरो बलगराईंदा आहिनि त तॾहिं कावड़जी वेंदी आहे, उहे कॾहिं मूंखे कुझु कोन चयो, छो त मुंहिंजी जॾहिं शादी जी ॻाल्हि थिए पई ओॾी महिल ई मूं हिनखे सभु कुझु ॿुधाए छॾियो। ऐं ओॾी महिल न, वाइफ पंहिंजी खे, ओॾी महिल उते हिकिड़ो शो हुयो, मां वियुमि उन्हनि खे पहिरियां, मां जेको आहे बचपन खां मूंखे हिकिड़ो शौक़ु आहे, जुनून आहे मुंहिंजो, त मां वीडियोस वग़ैरह ठाहींदो आहियां। तव्हांखे कोई इतराज़ त न आहे? सुभाणे शादी खां पोइ ईअं न चओ। अरेंज मैरिज आहे तव्हांजी? लव मैरिज आहे। लव मैरिज? वाओ, इलाही मज़ो थो अचे। मतिलबु मां पाण शौक़ु थी वई आहियां, त माशाल्लाह ॿई कपल वीडियोस ठाहींदा आहिनि, ॿई शादीशुदा बि आहिनि। इलाही सुठो हिकिड़ो पॉज़िटिव मैसेज आहे। तव्हां पंहिंजे पार्टनर जे मथां ट्रस्ट करे उनखे हर कमु करणु ॾेई था सघो। दुनिया हले ई ट्रस्ट ते थी, ऐं इन ट्रस्ट खे हमेशह असांजे हथ में आहे, त हिनखे कॾहिं बि ठेस न पहुचायूं, छो त रिश्ते में सभिनी खां वॾी शइ ट्रस्ट हूंदो आहे। त हिते नंढे ब्रेक जो वक़्तु थियो आहे, ब्रेक खां पोइ अचूं था, वरी कचहरी कयूं था। वेलकम बैक। तव्हां सभु ॾिसी रहिया दाक्सा शो में वरी हिकु चकर भली कार।
ऐं हाणे असां सेगमेंट खेॾंदासीं पर्चियुनि में नारा लिखल आहिनि, पर्चियुनि में नाम आप लोगों के दोस्तों के ही होंगे या दुश्मनों के ही होंगे। जी तो आप पर्ची उठाएं, स्टार्ट करेंगे उरूज से। उरूज का बॉक्स कौन सा है? ये बात हाँ बस ये उरूज को, उरूज पर्ची उठाएं। तुम्हारा ही आया है। सज्जाद की एक सबसे अच्छी बात बताओ और एक सबसे बुरी बात। सबसे अच्छी बात यह है कि दोस्तों को सपोर्ट करता है और सबका ख्याल रखता है, ठीक है, और दिल में बुग़्ज़ नहीं रखते किसी के लिए। सबसे अच्छी बात यह है इसकी। नीयत साफ है, साफ नीयत से चलते हैं। बुरी बात सच्ची वाली बताना, झूठी। गुस्सा बहुत जल्दी करता है, मेरे पे तो ज़्यादा ही करता है। दूसरों का गुस्सा भी मेरे ऊपर निकलता है। सच बोल रही हूँ, झूठ तो नहीं बोल रही। ये बात होती है ना। सफा सच्ची है कुरान जी। कहाँ खड़ा पर्ची। सोनी कराची। हाँ जी, पार्टनर मतलब सॼा पार्टनर जा नाला लिखियल आहिनि। सोनी कराची टीम जी आहे असांजी। हा न, मतलब पंहिंजे पार्टनर जा ई तव्हां प्रमोशन कयो पिया न। छा टिकटॉक ठाहींदी आहे तव्हां सां? जी। कॾहिं खां? उनखे हीअं त 8-9 महीना थी विया। अच्छा, तव्हां मतलब सॼी गैंग गॾु मिली वीडियोस ठाहींदा आहियो? गॾु ठाहींदा आहियूं। मतलब वेझो ई रहंदा आहियो? परे परे? न वेझो, छोकिरियूं थोरा परे रहंदा आहिनि, असां छोकिरा सभु गॾु आहियूं। ठीकु आहे। उनखे का नसीहत कयोसि? सोनी कराची खे का नसीहत कयूं? सोनी कराची लाइ ही नसीहत आहे त हू पंहिंजे घर खे ॾिसे। शादी करणु पई चाहे, अञा ताईं शादी न कई आहे। त मुंहिंजी इहा ई दुआ आहे, उनखे इहा ई अपील आहे त जल्दी पंहिंजो घर संभाले ऐं धूमधाम सां शादी करे, ऐं असां बि वञी उनजी शादी में बिरयानी खायूं ऐं उनजी शादी खे एंजॉय कयूं। हाँ, अल्लाह सही नसीब सुठा करे। आमीन। सेकंड मतलब तव्हां चाहियो था तव्हांजी शादी थियल आहे त अॻोपो सभिनीनि जी थियल हुजे। सिंड्रेला कराची। सिंड्रेला शादीशुदा तो नहीं? नहीं। आप तो शादी का नहीं बोलेंगे उसको। नहीं, अभी वो छोटी है। अच्छा, अगर वो टिकटॉकर नहीं होती है तो क्या होती? टिकटॉकर नहीं होती तो क्या होता? लड़का है? लड़की है। अच्छा, टिकटॉकर नहीं होती तो क्या होती? घर पे काम कर रही होती है? नहीं, ब्यूटिशियन होती, क्योंकि उसको पार्लर का काम वगैरह करने का बहुत शौक है। अच्छा, तो उसको आता होगा ना इसके अलावा कुछ और जो चीज़ उसको वो हो भी नहीं, कुछ नया। मतलब इतने सारे प्रोफेशंस है दुनिया में, क्या होती है यार वो? उसने तो पहले ही बोला कि वो घर पे काम करती होती है। हाँ, ये बात तो सही है। हाँ, तो क्योंकि वो तो हर लड़की करती है। इतना परमिशन नहीं देते हैं ना बाहर आने का, इसलिए। घर जो कम था हर औरत करनी है, भले हूँ वज़ीर आज़म थी वञे। रोज थोड़ी घणी कंदी आहे घर जो कमु। छो त ही ॿाहिरि टिकटॉक ठाहींदी आहे, उन खां पोइ वेचारी भॼंदी वेंदी आहे, थां धोइणा आहिनि, मूंखे हे करिणो आहे, हो करिणो आहे। हाँ, सही बात है। क्या होती? बताया था आपको, ब्यूटिशियन। बस सही, ताकत पड़ती। जमील कराची। सामने बैठे हैं? नहीं। और पांच दोस्त सुठो आहे वो जी। पोइ हुनखे कोई सॉन्ग डेडिकेट कयो। जमील लाइ सॉन्ग डेडिकेट कयो? कहिड़ो सॉन्ग? कोई भी। हाणे तव्हांजो दोस्त आहे न, मूंखे ॻाइण त कोन ईंदो। न न ईअं डेडिकेट कयो। जमील तुंहिंजे लाइ अहिड़ो सॉन्ग आहे, बसि सुधरी वञ ऐं हलायूंसि था, बसि इंजॉय कजोसि, को बि लॻाए छॾ। न तव्हां डेडिकेट कंदा हुअसि, खुद गाओ ना। मां गाना नहीं है, लाइनूं ॿुधायो न तव्हां। लाइनूं? लानत लानत जमील खास तेरे लिए, लानत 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 लानत
टिकटॉक पे बहुत वायरल चल बस रहा है। एतिरो या मूंखे यादि आहे। ॾाढी सुठी दोस्ती आहे हिन पाण माशाल्लाह। हाणे गानो त तव्हां नदा तव्हांखे ॿुधायो, लेकिन हाणे तव्हां सभिनी खे मां गानो ॿुधायां थी, त उहो गानो ॿुधो, इंजॉय कयो, पोइ वरी अचूं था। जी, त तव्हां सभिनी गानो ॿुधो, कीअं लॻो ज़रूरु ॿुधाइजो, ऐं तव्हां पंहिंजी फरमाइश अगरि गेस्ट में खपे उहो बि ॿुधाए था सघो, गाननि जी फरमाइश बि तव्हां ॿुधाए था सघो, छो त प्रोग्राम सॼो तव्हांजी मर्ज़ी सां हलंदो। हिते टीम जी मर्ज़ी सां कुझु न थींदो, सिर्फ़ु तव्हांजी मर्ज़ी सां थींदो, इहो असांजो ॾाढा। ठीकु आहे, असां अचूं था सेगमेंट जी तरफ़। आपकी बारी। क्या मतलब दोस्तों में आप लोगों में क्या दुश्मनी है, कोई लड़ाई झगड़ा, कोई साड़ छा आहे? हिक ॿिए में प्यार लॻी ई नथो काथे, ज़ाहिर ई नथो थिए, छो गॾु रही रही फिटी वई आहे मोहबत? वो छा आहे? हाँ। क्या नाम है? यासिर कराची। सब दिन पंहिंजे दोस्तनि जा नाला रखिया आहिनि, वाह वाह। दुश्मन है ही नहीं है कोई, हम बनाते ही नहीं, दोस्त है ना सारे आपकी टीम के, और भी टिकटॉकर्स है ना, लेकिन आप लोगों ने सिर्फ अपने दोस्तों के नाम रखे। औरों को हम देखते ही नहीं है। नहीं, नज़र तो आ जाते हैं यार, अब ऐसा तो है नहीं कि आपने टिकटॉक खोला और आपको किसी की वीडियो नज़र नहीं आए, ऐसा तो नहीं है ना। टिकटॉक देख आप ज़रूर किसी की देख के गाने भी आप चूज़ करती होंगी, तो वो भी किसी और की होती होगी वीडियो। क्या नाम आया? यासिर कराची। यासिर। अगर आपके हाथ में हो, क्या आप यासिर को कोई वजारत दे मुल्क की, तो क्या देंगे? क्या बनाएंगे? जल्दी कह रहे हैं आप, सोच में बैठी होंगे तो रात हो पता ही जाएगी। नहीं है क्या बोलूँगा उसको। कुछ भी नहीं बनाएंगे। तव्हां ॿुधायो छा थो थी सघे उहो? अगर वो छाट है, अगरि असां तव्हांजे हथ में हुजे त तव्हां हुनखे वज़ारत ॾींदो मुल्क जी। जीअं असां वटि इलाही वज़ारत हूंदियूं आहिनि, वज़ीर दाख़िला हूंदो आहे, CM हूंदो आहे, PM हूंदो आहे, मिनिस्टर्स हूंदा आहिनि, रेलवे मिनिस्टर हूंदो आहे, म्यूनसिपल कमेटी आहे, छा ॾींदोसि? मां उनखे टिकटॉक जो वज़ारत ॾियां। न, टिकटॉक जो न, मुल्क जो। मुल्क जो मतिलबु तव्हां छा था सम्झो, छा थो थी सघे? CM ठही सघे। मर्जी करो, फायदा आप लोगों का ही होगा ना, दोस्त CM हो तो। अली कराची, अली खान कराची, कज़न असांजो ऐं असांजो वॾो। अच्छा, जे टिकटॉक स्टार्ट कयो। जी तव्हांजो कज़न आहे? जी। पहिरियों त तव्हां हुनखे थैंक यू चओसि। हाँ, थैंक यू। असां हर शो में उनखे थैंक यू चवंदा आहियूं। अच्छा, तव्हां पहिरियां इंटरव्यूज़ ॾिना आहिनि? जी। चैनल कहिड़े, मतिलबु चैनल्स वग़ैरह ते? असां तारा जे शो में वियल आहियूं, ज़ोया ॾे बि वियल आहियूं, 2-3 दफ़ा ॿिया जेके थींदा आहिनि नंढा वॾा, मतिलबु इंटरव्यूज़ वग़ैरह ॾींदा रहंदा आहियो? जी। तव्हां ॿई वेंदा हूंदव? हा। ठीकु आहे। अगरि अली, हाणे अली त तव्हांजो सुठो दोस्त आहे, भाउ बि आहे, जी। हू टिकटॉकर न हुजे हा त हू छा हुजे हा? अली अगरि टिकटॉकर न हुजे हा त अली खे पहिरियां शौक़ु हुयो फोटोग्राफर जो। माशाल्लाह ॾाढो सुठो फोटोग्राफर हुयो, ऐं सभु असां मतिलबु सभिनीनि मां ज़हीन हुयो, कंप्यूटर वग़ैरह हर चीज़, मोबाइल जो मतिलबु को शइ कोन्हे जेको उनखे ख़बर न हूंदो, ऐं असांजे मतिलबु जेतिरा कज़न्स में सभिनीनि खां वधीक टैलेंटेड ऐं दिमाग़ वारो हुयो। अगरि उहो टिकटॉकर न हुजे हा त मुंहिंजे ज़हन में उहो हिकु वॾो इंजीनियर ठही सघे हा या हिकु फोटोग्राफर हुजे। ज़बरदस्त। पर्ची उठाएं आपकी बारी। आतिफ की बुराई करनी है आपको, और सच्ची वाली। बहुत अच्छे से करूँगी। जी जी, करें करें। आतिफ इंतहाई बदलिहाज, और जहाँ कहीं पे भी होता है ना, देखता नहीं है कि कोई बैठा है साथ में या कुछ है, तो अपनी बातें करने शुरू हो जाता है, ख़ास तौर पे मेरे ऊपर बुराइयाँ करने शुरू हो जाता है, और हर बात में मुझे मोटी मोटी बोलता रहता है, कम खाया कर मोटी, कम खाया कर,
सबसे गंदी आदत है इसकी, मेरे खाने पे नजर रखता है। वो बेचारा सामू और बैठा। वीडियो बनाने का बोलो, सबकी वीडियो अच्छी बन जाती है, जब मेरी बारी आती है कोई ना कोई पंगा हो जाता है इसका। वीडियो नहीं मेरी सही बनाता है। अभी भी बैठे बैठे यहाँ पे 2-3 बार इसने मतलब ऐसे ही किया है। पांच दुख विचारी बुधाई थी। हाँ दुख बहुत है मुझे, आती बहुत दुख देता है पूरे जीवन से। अदा हाणे तव्हां पुछी वञो। सच ॻाल्हाई थी न। शुहैब कराची। शुहैब खे त तव्हां सुञाणींदा हूंदव, असांजो ॾाढो सुठो दोस्त आहे। अच्छा, जेको असांजो शुएब आहे। जी। अच्छा, हू बि तव्हांजी टीम में आहे। अल्हम्दुलिल्लाह। शुएब इलाही महिनत कंदो आहे, जी। महिनती आहे इलाही। इंशाल्लाह शुएब बि असांजे प्रोग्राम में ईंदो। तव्हां कोशिशि कंदासीं तव्हांजी सॼी टीम अचे। इंशाल्लाह। छो त सभु महिनत कयो था। शुएब खे नसीहत कयो। न शुहैब खे छा चवां त हू असांखे नसीहत कंदो न आहे, न असां तव्हांखे शुहैब हुनखे खे करणी छा? आहे न, कयोसि। शुहैब अदा खे इहो ई नसीहत आहे त पंहिंजो महिनत कयो ऐं तमामु जल्दी अॻिते वधो ऐं सुठो कॉन्टेक्ट आहे तव्हांजो, ईअं ई पंहिंजे कॉन्टेक्ट खे जारी कयो ऐं जेको आहे न लेट वीडियोज़ अपलोड न कयो, 4 ॾींहं 5 ॾींहं खां पोइ न कंदा कयो, डेली पंहिंजो वर्किंग हलायो ऐं ईअं न कंदा कयो। इहो मुंहिंजी नसीहत आहे तव्हांखे, जेतिरो वीडियोज़ अपलोड कंदव डेली ओतिरो तव्हां अॻिते वेंदव। इहा नसीहत असां सभिनीनि खे आहे, छो त टिकटॉक ते जेतिरो जेॾो एक्टिव रहंदो ओतिरी तव्हांखे सुठो रिस्पॉन्स मिलंदो। त इहा ॻाल्हि तव्हां शुएब खां वधीक मूंखे सम्झायो, छो त मां हींअर सफ़ा टिकटॉक ते एक्टिव ई कोन आहियां। टिकटॉक खां अलावा टिकटॉक जी वजह सां हेॾा कम मिली विया आहिनि माशाल्लाह, त हाणे मतिलबु टिकटॉक सफ़ा स्लो करे छॾियो आहे। मां कोशिशि कंदमि वरी एक्टिव थियां। त हाणे नंढिड़ो ब्रेक जो वक़्तु थियो आहे, त काॾे न वञो बिना नंढिड़े ब्रेक खां। वेलकम बैक। तव्हां सभु ॾिसी रहियो दाक्सा शो। दाक्सा शो में वरी सभिनीनि खे भलीकार। ऐं मां इहो चवंदमि टिकटॉक ते जेका महिनत आहे उहा जारी रखो। इलाही माण्हू अहिड़ा ईंदा आहिनि मूं वटि जेके चवंदा आहिनि तॾहिं टिकटॉक ते तव्हां छा कयो जो तव्हां वायरल थी वियो, कहिड़ी ट्रिक आहे, फॉर यू ते अचण जी कहिड़ी ट्रिक आहे। अबा को बि ट्रिक न आहे ऐं ईअं असां बि वायरल न थिया आहियूं। एॾी महिनत कई आहे, 3 साल थी विया आहिनि टिकटॉक ते। त महिनत कंदा रहो ऐं तव्हां कोशिशि कयो जेको तव्हांजो कॉन्टेंट आहे उन कॉन्टेंट ते ई रहो ऐं कॉन्टेंट खे चेंज न कयो। अगरि चेंज कयो था त पहिरीं खां वधीक इम्प्रूव कयो, छो त जेके व्यूवर्स हूंदा आहिनि, असांजा जेके फैन्स हूंदा आहिनि, असांजे उन कॉन्टेंट जा आशिक़ हूंदा आहिनि ऐं असांजे एक्सप्रेशन्स जा हूंदा आहिनि। त इहा ई ॻाल्हि आहे, फॉर यू त अचण जी का बि ट्रिक कोन्हे, या सिर्फ़ु हिकु ॾींहुं लक आहे। जेके चवंदा आहिनि फॉर यू जी ट्रिक कीअं हीअं हूअं सभु ॻाल्हियूं आहिनि। इहा हिकिड़ी लक आहे, जेका तव्हांजी महिनत हूंदी आहे उहा तव्हांखे फॉर यू ते वठी ईंदी, उहा ई तव्हांखे वायरल कंदी। त महिनत हमेशह रखो। ऐं कुझु माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जेके साल ॾेढ खां टिकटॉक ठाहींदा आहिनि, वायरल हुननि खे वायरल थियण में हुननि खे टाइम लॻंदो आहे। त ॾाढी सुठी शइ टाइम वठंदी आहे। त तव्हांजो जेको टाइम आहे इहो वॾो क़ीमती आहे। तव्हांजो वक़्तु काॾे थो वञे, कंहिंखे था ॾियो, सोची सम्झी ॾींदा कयो, छो त हिकु चकर हलियो थो वञे त वापसि कोन ईंदो आहे। इहो वक़्तु ई आहे जेको गुज़री थो वञे ऐं वापसि कोन थो अचे। त इन जो ख़्यालु रखो। सभिनी खां वधीक जेका तव्हांजी ज़िंदगी में अहमियत रखे थी ऐं क़ीमती शइ आहे उहो तव्हांजो वक़्तु आहे। ठीकु आहे, हाणे अचूं था महिमाननि ॾे। त तव्हांजी पर्ची थी वई? जी हाणे अरूज आपकी होगी? केरु हाणे तव्हांजी वारी आहे? उरूज कराची 110। ॿ उरूज जूं बुराइयूं ॿुधायो, हाँ। हिकु चङाई ॿुधायो। अरूज बुराई इहा आहे त अरूज जल्दी कावड़जी वेंदी आहे। इहा तव्हांजी आहे? न मतिलबु हिकु बुराई आहे हिन जी बि। इहा तव्हांजी आहे? अच्छा, हा न, ये तो इनकी है। अरूज जो इहो आहे त मतिलबु अरूज जेकी नई मेंबर ईंदी आहे उन सां विढ़ंदी आहे तमामु ॾाढी, जेकी ॻाल्हि आहे ठीकु आहे। जेकी मतिलबु नओं गर्ल्स ईंदी आहे या बॉय ईंदी आहे त उन ते ॾाढो जल्दी मतिलबु कावड़ कंदी आहे। ऐं ॿी ॻाल्हि बि त जेके नवां ईंदा आहिनि न उहे वरी छा कंदा आहिनि, अरूज खे पोइते करे पंहिंजा नंबर ठाहींदा आहिनि। त इन ॻाल्हि ते अरूज मतिलबु उन्हनि सां विढ़ंदी रहंदी आहे त तव्हां कल्ह जा आयल अॼु मूंखे अची एक्टिट्यूड था ॾेखारियो। त हिकु इहा बुराई आहे। ऐं
ॿी बुराई ये बुराई थोड़ी थी ही तो उन सां ज्यादती पई थिए न हू हिकु त पुराणी आहे हुन एॾी महिनत कई आहे ऐं वरी कोई अची करे हीअं करे त उहो त ग़लति ॻाल्हि आहे हू त पोइ सही कंदी आहे पंहिंजो डिफेंस इंसान पाण ई कंदो आहे पोइ ही तव्हां मतिलबु तव्हांखे उरू जी साइड खे वठण खां बजाए तव्हां चओ था बुराई आहे बुराई ॿी इहा आहे त जेको आहे न हर कंहिंजी ॻाल्हियुनि में अची वेंदी आहे मतिलबु को कनि ॿुधंदी ॻाल्हि हा मतिलबु कंहिं कॉल कयोसि त अॼु हिते हीअ थिए पियो त तव्हां अचो तव्हांखे अॻिते असां मौक़ो ॾियूं था त होॾां मुड़ुस खे खणी भॼंदी वेंदी आहे इहा ॻाल्हि मूंखे न आहे वणंदी हिन जी तमामु कावड़ींदी आहे मां तव्हांखे ख़बर ई न हूंदी आहे मां हिनखे इहो ई चवां थो पाण खे अहिड़ा ठाहियो माण्हू तव्हां वटि हली अचनि तव्हां माण्हू वटि न वञो पर ही मुंहिंजी ॻाल्हि न आहे मञींदी किथे बि कॉल वग़ैरह ईंदो आहे जीअं राशिदीन खे कॉल कई या नौमान कॉल कई त पोइ हली वेंदी आहे इहा ॻाल्हि हिन जी न आहे वणंदी मूंखे हाणे बुराई थी वई हाणे हिकिड़ी चङाई चङा ई आहे माशाल्लाह ॾाढी सुठी हली आहे मूंसां तमामु घणी इज़त कंदी आहे मुंहिंजी ऐं हर ॻाल्हि मञींदी आहे मेन हूंदो आहे रिस्पेक्ट जेको इंसानु तव्हांखे रिस्पेक्ट ॾे उहो सुठो साथ ॾींदो आहे त उहा तमामु भली आदत आहे हिनजी तव्हांखे इज़त ॾे थी बाक़ी जेका नवां अचनि था उन्हनि सां गॾु नवां पाण कंदा आहिनि ईअं कंहिंसां न आहे कंदी जेके कंदा त हाणे उन्हनि खे जवाबु त ॾियणो पवंदो आहे न हाँ तो पोइ ये बुराई तो न थी ना ये तो वो डिफेंस थी करे वही तो नहीं है ना ये चंगा ही थी चवां 2 दिन नहीं होते आए हुए और आके रोक चढ़ने लग जाते हैं अरुद तो ऐसी है अरुद तो ऐसी है तो मैं सुनूंगी तो नहीं आपको क्यों बोलते हैं पता नहीं जो भी आता है उसकी मेरे से मतलब दुश्मनी बनती है जेलसी होती है कुछ जेलसी जेलस और कुछ भी नहीं नहीं तो ये तो गलत बात है ना हूँ तव्हांजी सीनियर मेंबर आहे हाँ त हाणे हाणे ॻाल्हि इहा असां सभिनीनि खे छॾे ॾिनो आहे हाणे मां रोज़ पंहिंजो अलॻि हलूं था अलॻि वीडियोस ठाहियूं था टीम सभु कुझु छॾे ॾिनो आहे माशाल्लाह असांजो अली ख़ान कराची उहो अलॻि हले थो हुनजी पंहिंजी टीम आहे हाणे मुंहिंजी पंहिंजी टीम आहे तव्हांजी कहिड़ी हाणे मुंहिंजी अरूज आहे मूंसां गॾु मां आहियां आतिफ़ा ऐं हिकु ॿ ॿिया छोकिरा आहिनि ऐं गर्ल्स त मूं वटि माशाल्लाह इलाही ईंदियूं आहिनि वीडियोस वग़ैरह ठाहिण लाइ उहो नौमान वारनि खे ॾाढो ख़बर आहे सभिनीनि खे ख़बर आहे असांजी टीम में सभिनीनि खां वधीक गर्ल्स आहिनि ऐं गर्ल्स जेके बि आयल आहिनि सभु मुंहिंजे मतिलबु मूंसां कॉन्टेक्ट करे असांजी टीम में एड थिया आहिनि असांजी टीम में 2 पलपेनियल मां आयल मतिलबु तव्हां चयो त मूं वटि सभिनीनि खां वधीक गर्ल्स आहिनि मां माशाल्लाह जेका असांजी भाभी आहे मां उनजी सादगी ते क़ुर्बान थियां केॾी सादी आहे सॼो ॾींहुं हिनखे छोकिरियूं मैसेजिस करनि थियूं तव्हांखे कुझु न थी चवे इहे साइडनि वार हुन त न कयो इहे छा गाइब मैसेजिस मूं वटि कंहिंजा मां सिर्फ़ु अगरि कंहिंसां ॻाल्हाईंदो आहे कम सां मुंहिंजो सेल फोन सॼो ॾींहुं घरु पियो हूंदो आहे अहिड़ी का ॻाल्हि न आहे ऐं अल्हम्दुलिल्लाह का शइ में अहिड़ी हाणे तव्हां घर ईंदो न ऐं सभिनीनि खे सही तरीक़े सां ॾिसंदी ऐं सभिनीनि खे ख़बर आहे सभु मूंखे भाउ चवंदा आहिनि ऐं उन्हनि खे इहो बि ख़बर आहे मां शादीशुदा आहियां मां पंहिंजी वाइफ सां तमामु ॾाढी मोहबत कंदी आहियां ऐं ॾाढो कंदो आहियां मूंखे सिंधी घटि ईंदो आहे विसरी वियो आहे न सिंधी ऐं मतिलबु ॾाढो मोहबत कंदो आहे उहो बि कंदी आहे ऐं ॿई पाण हिक ॿिए जी ॾाढी इज़त कंदा आहियूं कंदी हा मतिलबु कॾहिं कंहिं ॻाल्हि ते रोक टोक कोन कई आहे ऐं उमेदु कंदमि त अॻिते बि ईअं मुंहिंजी साथ ॾींदी ऐं मां बि हुनजो कॾहिं ई भरवसो न टोड़ींदुमि न टोड़ण ॾींदुमि इंशाल्लाह शुभकामनाएं आपकी हमारी आपके साथ है पर्ची ला हाणे खड़ी बची आहिनि पर्चियूं टिकटॉक खां अलावा छा कंदा आहियो तव्हां मां बॉयलर इंजीनियर आहियां कंपनी में जॉब कंदो आहियां कराची में जी क्या नाम है अच्छा ठीकु आहे मुंहिंजो नालो छा आयो आहे इहो तव्हांखे पोइ ख़बर पवंदी गाने खां पोइ पहिरियों तव्हां गानो ॿुधो गाने खां पोइ अचूं था त पोइ वरी अॻिते जी त तव्हां सभिनि गानो ॿुधो मज़ो आयो हूंदो उमेदु कयूं था त तव्हां असांजी कचहरी जे विच में बोर न थी वञो तॾहिं असां चवंदा आहियूं त तव्हां गानो ॿुधी करे थोरा चेंज थी अचो ताज़ा थी अचो त आपका नाम क्या आया था पर्ची में सस्पेंस था पर्ची में नाम नोमान किंग नोमान की ऐसी कोई सच्ची बात बताओ जो उसके फैंस को नहीं पता हो नोमान की एक सच्ची बात और बहुत ही अच्छी बात है बताती हूँ मैं नोमान क्या करता है कि जब भी किसी लड़की को देखते हैं ना नई लड़की को तो उसको क्या कहते हैं सबसे पहले अपना नंबर देगा और इसका डायलॉग होता है आप तो बहुत खुश नसीब हो मैंने तो कभी किसी को अपना नंबर नहीं दिया है मैं तो कभी किसी से बात नहीं करता हूँ तुम तो बहुत लकी हो कि तुम्हें नोमान ने नंबर दिया है मुझे पता था कि कुछ ना कुछ निकलेगा ऐसा
झूठ नुमान नहीं के है। बारे में सच्ची है। बिल्कुल सच है, आपको पता है मैं सबके बारे में सच हाँ बता सच रही हूँ बता ना। रही हूँ। हाँ बहुत खुशनसीब हो कि तुम्हें नुमान किंग कॉल करेगा। नुमान ये मैं क्या सुन रही बस यही इतनी सी बात। इतनी सी बात। और भी बहुत बातें हैं। नुमान बहुत पकाता है जब कॉल करते हैं ना, कभी वैसे करता नहीं है, कभी जब कॉल कर लेता है तो 2-2 घंटे तक बातें करता रहेगा। अगला बंदा तंग आ जाएगा, नुमान तंग नहीं आता है। तो वो मीडिया में काम करता है ना, मीडिया वालों का काम ही बहुत पकाता है एक्टिव रहना। Active पकाना वाला तो काम नहीं है हमारा, ये हम तुमने पक कल जाते सीखा हैं है ना। पकाने वाला। नुमान स्टूडियो में मौजूद है और हमेशा ही मौजूद होता है जब जब आप मुझे देखते हैं, और मैं उस टाइम नुमान को देख रही होती क्योंकि वो हमारा कैमरा मैन है और हमारी टीम का हिस्सा है। और नुमान के बारे में ये जान के मुझे बिल्कुल बहुत खुशी हुई बहुत खुशी हुई। कि वो लड़कियों को आगे लाने की कोशिश करता है और वो चाहता है कि हर लड़की मेरी ज़ात से खुश हो जाए। अब कितनी लड़कियां वो खुश करता है वो अन खे ख़बर आहे। ऐं मां छा चवां हाणे, मुंहिंजो नंढो भाई प्यारो भाई। तव्हां खणो लास्ट पर्ची। आयशा कराची। आयशा कराची। क्या बोलोगे? जो पूछेंगे उनके बारे में, उनकी ऐसी कोई आदत जो आपको बहुत पसंद हो लेकिन वो अच्छी ना हो। मुझे बहुत ऐसी आदत हो जो आपको अच्छी लगती है लेकिन वो अच्छी ना हो। बाज़ औक़ात हमें किसी की शरारतें अच्छी लग रही होती हैं, शरारतें अच्छी नहीं होती। जो मुझे पसंद है ऐसा तो कुछ भी नहीं है, लेकिन हाँ आयशा जब से हमारी टीम में आई है, फर्स्ट जो आई थी वो आयशा ही थी, तो उस टाइम से मतलब जैसे एक बहन, अभी फर्स्ट वो गई, मतलब फेरी ही हुई। फर्स्ट आयशा, सेकंड वो मेरी पार्टनर नहीं थी, वो बाबर की थी, जो मतलब कज़न है जेको मुझे उन सां तो आयशा मतलब शुरू का मौलिया इलान दस मैं तेरी पक्की कच्ची पक्की पक्की कच्ची पक्की पार्टनर आ। नहीं, डायलॉग है ना। और आयशा जी कहिड़ी ॻाल्हि ॿुधायूं अहिड़ी, बस तव्हांजी पहिरीं पार्टनर हुआ या बाबर जी कपल में मतलब आयो बाबर सां पहिला मतलब तव्हां हुनजी का हिकिड़ी बुराई ॿुधाए छॾियो बसि। उनजी बुराई इहा आहे त जॾहिं बि उनखे असां फ़ोन कंदा आहियूं त आयशा अॼु वीडियोस ठाहिण वञणा आहिनि, राति जी चवंदे हाँ भाई मैं सुबह तैयार होके बैठ जाऊंगी। उन खां पोइ असां उनखे शाम जो 5 बजे ताईं कालू कयूं पर हू 2 लॻी सुती पई हूंदी आहे। उन खां पोइ जॾहिं असां निकिरी ईंदा आहियूं पोइ कॉल कंदी आहे भाई कहाँ पर हो, मैं अभी उठी हूँ। त उनजी इहा ॾाढी बुरी आदत आहे, टाइम सां उथंदी न आहे। नाले जॻह कराची आऊं, कराची वारा त ईअं हूंदा आहिनि। त छा कयूं? बसि ठीकु आहे, इहो सेगमेंट थी वियो। टिकटॉक कीअं ठाहींदा हो, डेली ठाहींदा हो, ॾींहं में, हफ़्ते में? न टिकटॉक मतलब मुंहिंजो मां जॉब कंदो आहे न जिते, उते मतलब 2 वीक मुंहिंजी नाइट ड्यूटी हूंदी आहे, 2 वीक डे जो। जॾहिं नाइट हूंदी आहे पोइ उन में हफ़्ते में 3 दफ़ा 2 दफ़ा 3 दफ़ा मतलब 2 हफ़्तनि में असां 4-5 दफ़ा वेंदा आहियूं। आप इनके साथ ही बनाती हैं? अकेले कभी बनाने का आप सोचती भी नहीं? नहीं, अकेले नहीं बनाया। बस अब ये आएंगे तो आप वीडियो बनाएंगे? हाँ, इनके साथ ही जाती हूँ। असांखां बग़ैर कंहिंसां मतलब कि न मां बि कॾहिं कंहिंसां, हालांकि मूंखे बि कॉल्स वग़ैरह ईंदियूं आहिनि त वीडियो ठाहिणा आहिनि, मां कोन वियो जता रहे हैं तो आपको? हमें भी बहुत कॉलें आती हैं, हम भी जता रहे हैं आप? हमें भी बहुत कॉलें नहीं जता नहीं रहे हैं, हम एक बात कह रहे हैं, और जो बात होती है इनको आपको सहार बताते है हैं। कि मुझे बहुत आती है लेकिन मैं इनके साथ लेकिन ही इसको बनाऊं। ये नहीं पता है कि मुझे कितनी आती है, हाँ। मैं नहीं जाती हूँ। थोड़ा जोर मैं कराएं। मां त चवां थो मूंखां वधीक अगरि इनखे कालू आहे लेकिन न, वो छोकरी आऊं, ज़ाहिरी ॻाल्हि आहे छोकरी खे वधीक ईंदी हूंदी कॉल्स। मां नथो, मां यकीन नथो कयां, मां पंहिंजो चैट इनखे ॾेखारियां परेशान थी वेंदी। कॉन्फिडेंस भाई ॿिन्हिनि जा आपसे चैट ज़्यादा रखूं उनको था आती है मैसेजेस लड़कियों के। ठीकु आहे, सुठी ॻाल्हि आहे, सुठी ॻाल्हि आहे अगरि तव्हांखे अचे थी। चवे तो मां नथो मञा, एॾो कॉन्फिडेंट थी करे चए थो, लेकिन अमूमन न हू अगरि कॉल वग़ैरह कंदा आहिनि त पंहिंजो वायरल थियण लाइ कंदियूं आहिनि। हाणे असांजे ग्रुप में जेकी छोकिरी आई आहे न, भले तव्हां हुन खां पुछा कयो, हू वायरल ई थी आहे।
उन खां पहिरियां मतिलबु को छोकिरो छोकिरी जेको बि अल्हम्दुलिल्लाह तव्हां कॾहिं उन्हनि खां पुछा करे सघो था त को बि असांजे टीम में आयो आहे उहो अल्हम्दुलिल्लाह वायरल थियो आहे, सुठा फॉलोवर्स मिलिया आहिनि, उनखे लाइक मिलिया आहिनि। हीअ हाणे असां सां गॾु छोकिरो वेठो आहे, हीअ तक़रीबन घणे टाइम खां महिनत करे थो, हाणे सिर्फ़ु हिकु हफ़्तो असां सां गॾु हलियो आहे। अॼु 14,000 फॉलोवर थी विया आहिनि हिकु हफ़्ते जे अंदरि। 3,000 फॉलोवर ते अॼु 4 मतिलबु हफ़्ते जे अंदरि हिन जा फॉलोवर्स वधी विया आहिनि। न मतिलबु जेके टिकटॉकर्स आहिनि ऐं उहे चाहिनि त तव्हांजी टीम में अचणु चाहियूं त उन्हनि खे छा करिणो पवंदो? असां मतिलबु असां वॾे यूज़रनि सां अॼु ताणी वीडियो न आहियूं ठाहींदा ऐं असां न कंहिंखां पाण खे घटि सम्झंदा आहियूं। अल्हम्दुलिल्लाह पंहिंजे बलबूते ते हलूं था। असां घणो सपोर्ट नंढे यूज़रनि खे कंदा आहियूं, वॾनि सां न असां घणो मिलंदा आहियूं। न त मां इहो चवां थी न त जेके नंढा यूज़र तव्हांजी टीम में अचणु चाहिनि त उनजो छा प्रोसेस आहे? तव्हां सां कीअं राब्तो कंदा? उहो बसि इंस्टाग्राम ते कंदा आहिनि, टिकटॉक जे ज़रिए कंदा आहिनि, फेसबुक मतिलबु नंबर वग़ैरह करे या घणो त इंस्टा ते मैसेजियूं ईंदा आहिनि। उन खां पोइ मीटअप रखंदा आहिनि कॾहिं या किथे ॾिसंदा आहिनि उते अची वीडियोज़ वग़ैरह ठाहींदा आहिनि। पर घणो असां पब्लिसिटी में न आहियूं वेंदा, छो त पब्लिसिटी में वेंदा आहियूं तव्हांखे ख़बर आहे माहौल अहिड़ो थी वियो आहे त रश इलाही थी वेंदी आहे ऐं गर्ल्स असां सां गॾु हूंदा आहिनि। इन करे आम इतवार जे ॾींहुं त असां बिल्कुलु घरां न आहियूं निकिरंदा, असां आम ॾींहंनि में पंहिंजा वीडियोज़ वग़ैरह ठाहींदा आहियूं। मतिलबु तव्हांजा जेके फ्रेंड्स आहिनि उहे तव्हां सां मिलंदा आहिनि, रश थी वेंदी आहे। जी वधीक छोकिरा हूंदा आहिनि तव्हां सां गॾु छोकिरियूं हुजनि त तव्हां हुननि जो ख़्यालु कंदा आहियो। इलाही सुठी ॻाल्हि आहे। छोकिरियुनि खे अगरि तव्हां सेव कयो था तो अब आपके फ्रेंड्स आपसे मिलते हैं तो अब कैसा लगता है, क्या बोलते हैं? आपका पार्टनर की तरह सब कुछ पूछते हैं? हाँ, सबसे पहले यही पूछते हैं। है ना? क्या कैसा लगता है, कैसा फील होता है? कभी हस्बैंड के साथ जा रही हो, किसी ने देख के बोला यार ये वही है जो सज्जाद के साथ वीडियोस बनाते? उस दिन हम लोग गए थे शॉपिंग करने, तो मास्क पहना था मैंने, चादर वगैरह दी थी, तो बाजार में जा रहे थे, जब भी एक लड़के ने बोला अरे ये तो अरूज कराची जा रही है, फिर बाद में कहता है इसके साथ लड़का भी होता है ना सज्जाद कराची। हालांकि इतना छुपाने के बाद भी लोग पहचान लेते हैं। बिल्कुल माण्हू सुञाणे था वञनि। उन खां पोइ हिकु दफ़ा छा थियो, हिन जे हस्बैंड पंहिंजी आईडी में हिकिड़ो वीडियो अपलोड कयईं त उते हिकु हमरा उनखे कमेंट कयो आप अरूज को कैसे जानते हैं? हालांकि उनजो वाइफ आई, उन कमेंट कयो आप अरूज को कैसे जानते हो? वाइफ ही हुन जो वाइफ आहे। ॾिसो ठीकु आहे, कचहरी हले थी, प्रोग्राम ई जारी रहंदो। हाणे वक़्तु थियो आहे ब्रेक जो, ब्रेक खां पोइ अचूं था मज़ीद कचहरी कंदासीं। वेलकम बैक। ऐं प्रोग्राम में मौजूदु आहिनि कराची जा टिकटॉकर्स, उरूज कराची, सज्जाद कराची। तो मां इन्हनि खे बताया अब जो है वो हम सेगमेंट खेलेंगे हेडफोन्स का। हेडफोन आप पहनेंगी, मैं क्या बोल रही हूँ आप बताएंगी मेरी लिपसिंग से। उर्दू में बोलेंगे। उर्दू में बोली। ये पहने सज्जाद। मां पाया? आवाज़ नथी अचे? आवाज़ नथी अचे? अचे थी न, मां सही करे पायो, ही कन बिल्कुलु बंदि कयो, मथां खां पायो तव्हां। न न मूंखे अचे थी, तव्हांजी लिपसिंग ॿुधायो त। अच्छा सही। ख़ुशि आहे? ख़ैर तव्हां ॿुधायो। बहुत होशियार है। टिकटॉक शो। अगेन चो अगेन। टिकटॉक शो। टिकटॉक शो। दी अक्सा शो। शो। टिकटॉक शो। टिकटॉक हाँ हाँ शो। शो। हाँ टिकटॉक शो। टिकटॉक शो। इधर हो जाए आप जरा, ये जो बीच में से बेईमानी करने का सोचा है ना। लियारी। डांस। लियारी। दांत। लियारी। धानी।
लियारी अरोज ने भागी अरे यार ली लाम लीला राम लियारी ढिंता इहो छा आहे ढिंता लियारी अगेन चओ गानो ख़तम थिए थो हाणे अगेन चओ गानो हले थो अञा ख़तम थिए थो हाणे हले थो लियारी मैं गलो ना ॿाहिरि निकिरी वञे अगेन चओ अगेन लियारी दोनारी बंदूक याद थी अचे। लियारी ॾाॾी लियारी नानी लियारी अगेन घोट कुंवार अरोज किरे पई अल्लाह मेरा नाम ही आता है। घोट अरोज घोट अगेन जिन हा शादी वारे ॾींहुं घोट वीचारो जिनी लॻंदो आहे मेकअप थियण खां पोइ वरी कुंवार रखंदी आहे घोट सुधा थी वियो सुधा थी वियो घोट ज्वेलरी घूंघट घूंघट घोट गुंगी घोट बंद थी वियो गानो हली वियो वरी घोट अरोज अल्लाह मेरे पीछे पड़ा हुआ है। कुंवार कुंवार घोट कुंवार कुंवार जी जोड़ी हा कहिड़ी हूंदी आहे घोट कुंवार जोड़ी कुंवार जी सही आहे घोट टिकटॉक कुंवार दुआ कुंवार दुआ कुंवार कुंवार घोट कुंवार रोई थी घोट घोट कुंवार वरी आनो रोज चरिया अरोज जिन्ना चरिया चरिया अरोज चरिया हाँ देखा अब मैं बोलती जाऊंगी ना अरूज के बारे में बोलते जाएगा अरूज मंडिया अरूज अरोज मंडिया भलिया मंडिया मंडिया अरोज मंडिया अरूज अंधिया अरोज कानिया देखा खोड़ ते वाले इंदी जी अरोज कानिया मेरे बारे में मांदी समझ आ रही है इसको हाँ? ये तो मुंह ही नंढो आहे इतनी आवाज इसकी वास्ते ॻाल्हि आहे सॼे पाड़े वारनि खे ॿुधाई थी कोरंगी 2.5 नंबर कोरंगी क्या कोरंगी 2.5 नंबर कोरंगी 2.5 नंबर कोरंगी 2.5 नंबर क्या है बोलो कुछ बोलो ना क्या है कोरंगी कोरंगी यहाँ से सीधा सीधा जाओ सीधा सीधा जाओ और फिर सीधी जाती जाओ नहीं समझ आ रही जो समझ आ रही वो बोलो अच्छा हाँ सही है सही को रंगी क्या दोबारा अगेन बोले कोरंगी नहीं समझ आ रही
कोरंगी। अल्लाह बता दे। अल्लाह बता दे। लिपसिंग करो उसका। एक से गाना बनते हो। नहीं समझ आ रही मुझे। तेरी नेमत अल्लाह सही जी असांखे कन ॾिनाई न त ईअं पिया हलूं। टे ॾींहं त हिकिड़ी ॻाल्हि सम्झाइण में हलिया वञनि। ईअं या पुछा कयो सो तव्हांजो घर किथे आहे? कोरंगी नथो अचे। अच्छा तो पहली वीडियो कहाँ बनाई थी जो वायरल हुई थी? अच्छा अच्छा अच्छा। कोरंगी 2.5 नंबर। अच्छा पहली वीडियो कहाँ बनाई थी? अभी बताया भी था। कोरंगी। हाँ अच्छा। सही। KTN चैनल। KTN चैनल। KTN चैनल। टीवी। उसमें क्या चलता है? चैनल कौन सा चलता है? KTN। टीवी। KTN। इधर इधर उतारो। अभी जिस जगह पे बैठी हो ना उधर का नाम सही है? अच्छा अच्छा। ये तो शो भी थी सके तो स्टूडियो भी थी सके समझी मैंने। KTN। KTN। हाँ अच्छा। ये दिखाया था नहीं नुमान ने। ये नुमान क्या कहते हैं पीछे से इसके कवर पे लिखा है KTN और दिखा देता है मोबाइल। हाँ ये रहा। हो गया। हाँ मुश्किल पूछा उसने। आज बाहर बहुत गर्मी है। आज बाहर बहुत आज बाहर बहुत गर्मी है। हाँ मैं बहुत हसीन हूँ। मैं बहुत अच्छी हूँ। आई थिंक हाँ कैसे समझते हो? अपनी तारीफ कैसे समझ आ गई? सज्जाद पागल है। सजाद पागल है। सजाद पागल है। बस। मतलब एक दूसरे की बुराई जल्दी समझ आ जाता है। पहले वापस मानो आखिर पूछो त वञूं था गाने जी ब्रेक ते। ही हेडफोन में हुजे वापस अचूं था पोइ वरी कचहरी कयूं था। जी तव्हां सभिनि गानो ॿुधो। हिनखे हेडफोन ई पातल आहे। हिनजे लिखे त गेम हले थी पई। छा थियो? छा थियो? छा थियो? कहाँ पे हो? छा थियो? कहाँ थे हो? छा थियो? ओके गाना खत्म हो रहा है सब। से पूछा करे वठो। दिन रात। साउंड बंद हो गए। ईमानदार चीटिंग नहीं करती। दिन रात। दिन रात। दिन रात। हाँ दिन रात। हाँ। अच्छा अब आप दोनों मुझसे एक पूछो। अरूज जी आईडी बैन थी वई। बिजली हली वई। अरूज जी आईडी बैन आउच आउच उरूज अरूज अरूज जी आईडी बैन थी वई। बुराई था कयोस अरूज भल तारीफ। अरूज जी आईडी बैन थी वई। अरूज जी मोबाइल भरी वई चोरी थी वई। आईडी बैन थी वई। मोबाइल हलाई थी। आईडी बैन थी वई। आईडी बैन थी वई। अरूज
जी कुछ करे थी अरु जी ID अरुजी दादी ID हड्डा नाम ID यो हड्डा नाम ID बेन थी हड्डी नोमान रोए थो नोमान हाने तेज थी यो नोमान रोए थो अरुज नुमान के वणे थी नोमान रोए थो अरुज और नुमान पाण में नोमान रोए थो अरुज नुमान के रोआ रही थी नोमान रोए थो उरूज आए या वही गई वही हाँ हाने नुमान आ नुमान रोए थो रोए तो हाँ न थो रोए ब्रेक जो टाइम थी वियो आहे हाणे असां ब्रेक था वठूं नुमान रोए तो परचायूंसि त ब्रेक खां पोइ वापसि अचूं था ऐं पोइ वरी कचहरी कयूं था काॾे न वञो मिलंदा हाणे ब्रेक खां पोइ वेलकम बैक तव्हां सभी ॾिसी दाख्सा शो में सभिनि खे भली कार चवंदसि जी तो ये अब हमारा प्रोग्राम का टाइम ख़त्म हो गया। थैंक यू सो मच, आप दोनों ने टाइम दिया और प्रोग्राम में आए। अब हम खेलेंगे रैपिड फायर। मैं सवाल पूछूंगी, दोनों में से आपको एक चूज करना है, सही? टिकटॉक या इंस्टाग्राम? टिकटॉक। घर का खाना या बाहर का? बाहर का। सिंधी टिकटॉकर्स या उर्दू? दोनों। एक सिंधी। दिन या रात? दिन। सेल्फी ऑटोग्राफ? सेल्फी। पाकिस्तान टूर या वर्ल्ड टूर? पाकिस्तान टूर। गांव की ज़िंदगी तो देखी नहीं होगी आप, तो शहर देखिए। देखिए। तो गांव की ज़िंदगी या शहर की? गांव की। बचपन या जवानी? बचपन। सर्दी या गर्मी? सर्दी। फैमिली गैदरिंग या फ्रेंड्स? फ्रेंड्स। देसी स्टाइल या वेस्टर्न? वेस्टर्न। वेस्टर्न। देसी नहीं पसंद? बहुत कम। कम पहनती हो। टिकटॉक या इंस्टाग्राम? टिकटॉक। तव्हांखे सी तो लगे छा? न घर जी मानी बाहर जी? घर जी। सिंधी टिकटॉकर्स या उर्दू? सिंधी। ॾींहं या रात? डी। सेल्फी ऑटोग्राफ? ऑटोग्राफ। पाकिस्तान टूर या वर्ल्ड टूर? पाकिस्तान टूर। गोट जी लाइफ या शहर जी? गोट। बचपन या जवानी? बचपन। सर्दी या गर्मी? गर्मी। फैमिली गैदरिंग और फ्रेंड्स? फैमिली। देसी स्टाइल या वेस्टर्न? देसी। कोई टिकटॉकर आहे जैसा तव्हां वर्ल्ड टूर ते वेंदव, कंहिंसां वेंदव? वर्ल्ड टूर ते वेंदुमि अरोज कराची। आप किसके साथ जाएंगी? सजाद कराची। ये आपके साथ चला गया, अब आप किसी और के साथ जाएं। मैं एक दफ़ा ये चला गया ना, घूम आए ना, अब आप किसके साथ जाएंगे? नोमान। नहीं नहीं राशिद। रियाज। देखा, मैं चाहती थी आप इसी का ही नाम लें। बस कोई बात नहीं, हम किसके साथ जाएंगे? मिसवाओ के साथ। मिंटी न थियो। अहिड़ो कहिड़ो टिकटॉकर जैसा मिलण जी ख़्वाहिश आहे? मुंहिंजी मिलण जी ख़्वाहिश आहे मिसवाओ साहब। तव्हां न मिले होस? न। आपकी? शहरियाज। शेजी शेजी बोलते हैं जो डांस करता है? जी। माय फेवरेट टिकटॉकर। ऐसा कौन सा है जिसके वीडियोस नहीं पसंद? नहीं पसंद। आती हैं आप ऊपर कर देती हैं। नायरा जट्टी। तव्हांखे? मूंखे वीडियोस कंहिंजा न आहिनि वणंदा। यूसुफ पठान। ठीकु आहे, म्यूज़िक हलायो हाणे सेगमेंट केॾी। हिकु त आहे बाबा मिशल, पाण में छा थींदा आहिनि, हीअ का चेड़ा, ऐं वरी हिते नाला लिखियल आहिनि फरज़ाना, फरहाना, इकरा, खतीजा, बख्तावर, हरम, मरियम, अम्मी जान, आपी रुबीना, भाभी शबाना,
भाभी ज़ुलेखा छा लिखियलु आहे हा भाभी शबानो त उन्हनि जी ख़्वाहिश हुई मां उन्हनि जी फैमिली जा नाला पंहिंजे प्रोग्राम में खणा त मां उन्हनि जी ख़्वाहिश पूरी कई आहे ऐं थैंक यू सो मच तव्हां असांखे ॾिसंदा आहियो पसंदि कंदा आहियो ऐं वॾे वीचारे जी वॾी महिरबानी आहे लेकिन थोरो सम्झायोसि त ख़र्चु थोरो घटि करे हाणे म्यूज़िक हलायो बस कोई शेर ईंदो अथव हाँ ॿुधायो हमें तो इश्क ने कर दिया निकम्मा गालिब हमें तो इश्क ने कर दिया निकम्मा गालिब वरना आदमी हम भी बड़े काम के थे वरना आदमी हम भी कमाल के थे काम के थे कमाल के थे हलो मैं अब आपको एक्टिंग करनी है रोने वाली आपके एक्टिंग का तो आपको शौक है ना अब आपने रोने वाली एक्टिंग करनी है आपका शौहर बाहर से दारू पी कर आया और ये चीज़ आपसे बर्दाश्त नहीं है तो आप रो रही हैं अब आप रोते रोते उनको डांटना है और रोना भी सच में रोना हाँ है? ना हाँ ना आंसू नहीं निकालना मेकअप खराब हो जाए जल्दी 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 हस्बैंड कौन है? बस ऐसे ही इमेजिनरी इमेजिनरी कैमरा में देखना है ना रोने वाली एक्टिंग तो नहीं आती है मुझे। एक्ट यार आपको एक्टिंग का शौक है आपको तो आती होगी ना रोना धोना मैं सिखाऊं कैसे रोता है राइट और कुछ करवाने? नहीं रोने वाला नहीं मुझे आएगा और हस्बैंड पे तो बिल्कुल भी नहीं रोती हूँ मैं। और कुछ आपके पास सजाद आता है बोलता है आज से तुम्हारी मेरी दोस्ती खत्म और आज के बाद हम टिकटॉक नहीं बनाएंगे तब तो रोना आएगा फिर तो रो के स्टेटस लगाएंगे रो के स्टेटस लगाएंगे। अब रोने की एक्टिंग आ गई अब ये आपके पास आया और इसने आपको बोला अब आप रोते रोते लड़ रही हैं ठीक है असली में लड़ना है सही है सीरियस बोलो ना थोड़ा तुम बोलोगे तो मैं बोलूंगी ना। हाँ चलो अरोज आज के बाद मैं आपके साथ वीडियोस नहीं बनाऊंगा तो हमारा साथ यहीं तक रहा अपना बहुत सारा ख्याल रखना बस यार क्या कह सकती हूँ मैं तुम्हें तुमसे तो मुझे ये उम्मीद नहीं थी उम्मीद नहीं मैंने थी तुम्हारा इतना साथ दिया सज्जाद तुम अब मुझे ऐसे बोलोगे बस मेरा मतलब निकल गया बस बात खत्म मतलब तुम मेरे साथ थे मतलब जो हमारी दोस्त थी 1 साल की यार हर चीज भुला दी तुमने ऑफ कोर्स चले जाओ तुम मुझे अपनी शक्ल भी मत दिखाना आज के बाद ओके अलाई मज़ो आयो थैंक यू सो मच आप दोनों हमारे प्रोग्राम में आए लास्ट में अपने फ्रेंड्स को कोई मैसेज देना चाहें जी मूंखे इहो ई मैसेज आहे त ॾियण आवाम खे त असां आयासीं माशाल्लाह ॾाढी सुठी लॻी ऐं हिकिड़ी ख़्वाहिश हुई तव्हांजे शो में अचण जी ऐं थैंक यू सो मच तव्हां असांखे हिते घुरायो थैंक यू तव्हां आया जी ऐं थैंक यू आबिद भाउ जो जिन्हनि असांखे इनवाइट कयो हिते अचण लाइ ॾाढी ख़ुशी थी ऐं असांजे फैंस खे बि इहो ई चवणु थो चाहियां त पंहिंजे टैलेंट खे अॻिते वधायो ऐं हिते तव्हां बि अची सघो था कोशिशि कयो पंहिंजे सुठे कॉन्टेक्ट रखो ॿी ॻाल्हि हिक ॿिए ते सड़णु छॾे ॾियो त हू अॻिते छो थो वधे मां पोइ हिते आहियां पंहिंजी महिनत कयो अॼु असां बि हिते आहियूं त पंहिंजी महिनत जी वजह त आहियूं कंहिंजे सड़ण जे लाइ न आहियूं मूंखे मुंहिंजे माउ पीउ हिकु ई ॻाल्हि सेखारियो आहे त पुटु कंहिंखां सड़ंदा न कयो कंहिंजे लाइ दिलि में बुग़्ज़ न रखंदा कयो ऐं इज़त ॾियण वारी अलाह जी ज़ात आहे ऐं पंहिंजो महिनत कंदा रहो तव्हां बि अॻिते अची सघंदव थैंक यू आप कुछ बोलना चाहेंगे मैं फैंस को मैं सबसे पहले तो यही बोलना चाहूँगी कि उनकी सपोर्ट की वजह से हम लोग यहाँ तक है उन लोगों आपके इयरिंग्स और पिलो मैच हो रहे हैं इयरिंग्स और पिलो और सबसे बड़ी बात है कि यार आप गलत कमेंट्स ना किया करें हम लोग मेहनत करते हैं इतनी ज़्यादा बाहर जाते हैं मेहनत करते हैं पब्लिक में वीडियो बनाते हैं और कुछ लोग आके बहुत बैड कमेंट्स करते हैं सो उनके लिए मैसेज है कि ऐसा नहीं किया करें हर्ट होता है इंसान ठीक है बैड कमेंट्स खे असां छा था करे सघूं इग्नोर खां अलावा त इग्नोर करण सुठी ॻाल्हि आहे ऐं इलाही मज़ो आयो महिमाननि सां उमेद कयूं त तव्हांखे बि मज़ो आयो हूंदो इनशाला वरी मुलाक़ात थींदी अॻिले हफ़्ते नवे महिमाननि सां तेसीं ताईं पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखो
मूंखे दुआउनि में यादि रखो, मूंखे ऐं मुंहिंजी टीम खे इजाज़त ॾियो। वरी मिलंदासीं अॻिले हफ़्ते। अल्लाह हाफ़िज़।